Welcome to Azad view YouTube channel. साथियों, आज हम आपसे एक नई वीडियो शेयर करने वाले हैं। ये वीडियो सोशल मीडिया के मुख्तलिफ प्लेटफार्म पर, खासकर फेसबुक और व्हाट्सएप पर वायरल है, जिसमें MQM के फ़ारूक सत्तार और सिंध सभा के इनाम सिंधी के दरमियान जो वाक़या पेश आया था, वो वीडियो गुज़िश्ता 2 रोज़ से वायरल है। तो हमने सोचा आप दोस्तों से भी ये वीडियो शेयर कर दें। तो आप ये वीडियो देखें और कमेंट में अपने राय का इज़हार ज़रूर करें कि ये तरीका क्या सही था या नहीं। तो आइए, हम वीडियो देखते हैं। जबरी गुमशुदगी किसी की भी हो। नहीं, आप वापस लें। कराची और सिंध कहते हैं, हमें उनसे इख्तलाफ है, हम उनसे बात नहीं करेंगे, नहीं करेंगे हम बात। पर सुनिए। सिंध असांजी जिंद, सभ खां पहिरियां सिंध। जेके माण्हू सिंध जे ख़िलाफ़ ॻाल्हाईंदा, उहे असांजी माइक वठनि, उहे असांजी माइक ते बीहनि, उन्हनि ते, उन्हनि खे माइक ॾींदड़नि ते लानत आहे। तव्हांखे झलियोसीं, तव्हां छो आयो? तव्हां पोइ हलिया आहियूं। तव्हांखे झलियो आहे न, तव्हां न अचो। ॻाल्हि करे जूता हणो। न न, हुते करे आयो आहे, हुते असांजे साम्हूं करे आयो आहे। करे न कयो। तव्हांखे मां झलियो आहे, तव्हां वरी वञिजो, बसि न अचो, महिरबानी।